जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर नया व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, देख सकथो अभी जाह्नवी काय करे तेला आप मन देखना चाहत हो तो आप मन मोर वीडियो ला लास्ट तक देखो संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकथो अभी सुबह के टाइम हरे और चारा आने रहेन, तेला जाह्नवी ह कुचरत हे, देख सकथो। एला अभी कुचर के धोही, ओकर बाद सुखाही संगवारी हो। तो आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ कैसे धोही, कैसे सुखाही तेला। तो देख सकथो अभी कुचरत हे, तो आप मन बने रहो संगवारी हो वीडियो में। देख सकथो एला पथरा में कुचर सकथो इसे, मतलब बिहा में करके इसने कुचरना रहथे पहली। ओकर बाद देख सकथो एला धमेला आन लेना है एक ठा, और ओमे जोड़ना है, धमेला में जोड़ लूहू। तो देख सकथो एदे धमेला में जोड़त हे, एला उठा के ये जगह पानी में मतलब भिगोना रहथे, देख सकथो। एदे छानना रही मतलब, ओला झेल झेल के देख सकथो एदे, वो जैसे झेलना है पानी में, तब साफ ओकर माटी ओटी मन सब निकल जाही। देख सकथो वीडियो में बने रहो, आप मन देखत रहो कैसे कैसे झेलथे तेला। तो आप मन भी ऐसे झेल सकथो। आप मन यहाँ चारा होही तो चारा बीजा फ्रेश फ्रेश हो जाही संगवारी हो, यहाँ मस्त चारा बीजा हे धोआ के। अब देख सकथो एला सुखाही जाह्नवी ह, देख सकथो एला सुखोत हे दे, अब एला सुखो देना है, 4-5 घंटा सुखो देना है। तो